नमस्कार दोस्तों। आज हमनी के क्वाड सिक्योरिटी डायलॉग यानी कि चतुर्पक्षीय सुरक्षा संवाद ओके चर्चा कइल जाई। चतुर्पक्षीय सुरक्षा संवाद की मेजबानी 2024 में भारत में होके वाला बा, तो यही विषय के हमनी के आज चर्चा कइल जाई। तो चतुर्पक्षीय सुरक्षा संवाद जकरा के क्वाड सिक्योरिटी डायलॉग कहल जाला, एके आमतौर पे क्वाड के नाम से भी जानल जाला। ऑस्ट्रेलिया, भारत, जापान और अमेरिका के बीच एगो सामरिक सुरक्षा संवाद हवे जौना के ई देश आपस में बातचीत करके स्थापित कइले रहले। ई सदस्य देश सबके बीच बातचीत से बनल रहे। क्वाड एगो अनौपचारिक रणनीतिक मंच ह। क्वाड के प्राथमिक उद्देश्य एगो स्वतंत्र, खुला, समृद्ध और समावेशी भारत प्रशांत क्षेत्र खातिर काम कइल बाटे, यानी कि फ्री एंड ओपन इंडो पैसिफिक फॉर ऑल जौन बा एके एम ह। एके शुरुआत खुनी का भइल रहे। तो इस संवाद के शुरुआत 2007 में जापान के प्रधानमंत्री शिंजो आबे कइले रहले। केकरा मदद से? तो ऑस्ट्रेलियाई प्रधानमंत्री जॉन हॉवर्ड, भारत के प्रधानमंत्री मनमोहन सिंह और अमेरिकी उपराष्ट्रपति डिक चेनी के सहयोग से। इस संवाद के समानांतर अभूतपूर्व पैमाना पर, यानी कि जैसन कि कोनो देखले ना गइल होके ओ तरह के संयुक्त सैन्य अभ्यास होला जेके नाम हो अभ्यास मालाबार, के हाल फिलहाल में ऑस्ट्रेलिया के मेजबानी करे के बा। ये कूटनीतिक या सैन्य व्यवस्था के व्यापक रूप से भारत प्रशांत महासागर में चीन के आर्थिक या सैन्य शक्ति के बड़े के जवाब में देखल गयल रहे, यानी कि चीन के आर्थिक यानी कि इकोनॉमिक या सिक्योरिटी या सैन्य यानी कि ओके मिलिट्री पावर के स्ट्रेंथ यानी शक्ति के बड़े के जवाब में देखल गयल रहे। कहाँ? तो भारत प्रशांत महासागर में, जेकरा के इंडो पैसिफिक ओशन कहल जाला अंग्रेजी में। ऑस्ट्रेलिया काहे चल गई? ऑस्ट्रेलिया एक मेंबरशिप 2008 में छोड़ देले रहे। केविन रूड ओबरा के प्रधानमंत्री के कार्यकाल में ऑस्ट्रेलिया जौन बा वापस हो गई रहे। ऑस्ट्रेलिया भारत प्रशांत महासागर क्षेत्र में अमेरिका और चीन के बीच बढ़त तनाव के संदर्भ में तटस्थता के नीति के पालन कैलस और एकरा के छोड़ देलस। तटस्थता यानी कि न्यूट्रलिटी, ई जौन बा एकर संबंध चीन से आर्थिक रूप से काफ़ी रहे और साथ ही साथ ई अमेरिका के भी एगो इम्पोर्टेंट डायलॉग पार्टनर हुए। तो यही से ई निर्धारित कैलस कि ए ग्रुप के ई मेंबर ना बनी और 2008 में जौन बा छोड़ देलस। मनीला में वापस लगभग 10 साल बाद 2017 के आसियान शिखर सम्मेलन जौन भइल, आसियान शिखर सम्मेलन ओके दौरान शिंजो आबे के नेतृत्व में और ऑस्ट्रेलियाई के प्रधानमंत्री मैल्कम टर्नबुल, भारत के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी और अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप चारों सदस्य लोग एके वापस पुनः स्थापित करलस लोग, तथा ई तय भइल ताकि चीन के सैन्य या कूटनीतिक रूप से मुकाबला कइल जा सके। भारत प्रशांत क्षेत्र खासतौर दक्षिण चीन सागर में एके स्थापना वापस पुनः काहे कइल गइल रहे? तो चीन के बढ़त प्रभुत्व के भारत प्रशांत क्षेत्र खासकर दक्षिणी चीन सागर में ओकरा रोके खातिर ऑस्ट्रेलिया वापस क्वाड में काहे शिफ्ट हो गइल बा। क्वाड ऑस्ट्रेलिया के भारत के साथे आपन अधिक अविकसित मतलब कि जौन ऊपर उतना अच्छा से विकसित नहीं भइल ओके संबंध के विस्तार करे के मौका देला। साथ ही कौनो संशोधनवादी गतिविधि के मुकाबला करे खातिर क्षेत्रीय सुरक्षा बुनियादी ढांचा उपलब्ध करावे में मदद करेला, यानी कि चीन के द्वारा अगर कौन ऐसन सिक्योरिटी सिचुएशन क्रिएट कर दिहल गई तो ओकरो में वो ऑस्ट्रेलिया के मदद करी। भारत खातिर क्वाड के महत्व का बा? मानल जाला कि ई मंच चीन के आर्थिक या सैन्य उदय के रणनीतिक रूप से मुकाबला करेला। खासकर यदि सीमा पर चीन के दुश्मनी बढ़ गई तब भारत कम्युनिस्ट राष्ट्र यानी कि चाइना के मुकाबला करे खातिर बाकी क्वाड राष्ट्र के समर्थन ले सकता। एकरा अलावे भारत अपना नौसैनिक मोर्चा के मदद ले सकता, यानी कि अन्य जन बाड़े सन देश उकल के नौसैनिक सहायता भी ले सकता। और इस संदर्भ में भारत नौसैनिक समझौता बहुत सारा ई सब देशन से कइले बाटे और ई भारत प्रशांत क्षेत्र में रणनीतिक खोज भी कर सकता, यानी कि हमेशा कोनो देश अपना सुरक्षा खातिर और अपना इकोनॉमिक एडवांटेज खातिर हमेशा कुछ न कुछ नया सोचत रहेला।
कूटनीति के रूप से। और यही में ई जन बा भारत प्रशांत क्षेत्र में भारत का एगो रणनीतिक खोज भी हो सकता। धन्यवाद मित्रों, रउआ सब हमार बात जन बा इतना ध्यान से सुननी और यह